जीडीए जे अॻुवाण ऐं अॻूणे वफ़ाक़ी वज़ीर ग़ुलाम मुर्तज़ा जतोई संदसि पुटु बिलाल ख़ान जतोई सनन गार्डन समेत वीह खां वधीक जवाबदारनि खिलाफ़ु इलेक्शन ॾिहाड़े ते हिकु पोलिंग स्टेशन में फायरिंग करण जो केस फ़रियादी मोहम्मद आशिम ज़रदारी वेठल नओं गचेरो मोरो तालुके जे फ़रियाद ते मोरो थाणे में एफ आई आर नंबर अठहतरि ॿ हज़ार चोवीह दाख़िल कयो वियो हो जंहिं दहशतगर्दीअ जा कलम पिणु लॻाया विया हुआ जॾहिं त मुबैना फायरिंग में पंज ॼणा बिलावल ज़रदारी मोहम्मद हुसैन ज़रदारी शेर मोहम्मद ज़रदारी मोहम्मद यासीन ऐं रशीद ज़रदारी ज़ख़्मी थिया हुआ जन मां बिलावल ज़रदारी ज़ख़्मनि जा सूरु न सघंदे इस्पताल में फोत थी वियो हो जंहिंखां पोइ दाख़िल थियल हिन केस में कल कतल जो कलम टे सौ ॿ पिणु शामिलु कयो वियो अहिड़ो केस दाख़िल थियण खां पोइ मोरो पुलिस में जतोई हाउस ते ॼाणायल मुलज़िमनि खे गिरफ़्तार करण लाइ पहुती त सवे रहिवासी रोडनि ते निकिरी आया ऐं पुलिस वापसि वञण ते मजबूर थी वई उणिवीह फेबरवरी ते अॻूणे वफ़ाक़ी वज़ीर ग़ुलाम मुर्ता जतोई ए टी सी जज जे मोकल ते हुजण करे सीशन जज नौशरो फिरोज़ जी अदालत मां हिकु लखु रुपियनि जे मचलकनि जे एवज़बूरी ज़मानत हासिलु कई जंहिंजी सुनवाई छवीह फेबररी ते पिणु रखी वई छवीह फेबररी ते मुक़ररु थियल तारीख़ ते सुबुह सवेर खां ई सेशन अदालत खे चारई पासनि ऐं मेन गेट ते वॾी तइदाद में पुलिस अहिलकार मुक़ररु करे कड़ो चाढ़ियो वियो हो ऐं शहर जे दाख़िली ऐं ख़ारिजी रस्तनि ते पिणु पुलिस जा अहिलकार मुक़ररु कया विया हुआ इन सिलसिले में मालूम थियो त पुलिस खे मथां खां हुकुम मिलियलु हुआ त कची ज़मानत रद्द थियण जी सूरत में अगूणे वफ़ाक़ी वज़ीर ग़ुलाम मिर्ज़ा जतोई खे गिरफ़्तार करिणो आहे वफ़ाक़ी वज़ीर ग़ुलाम मिर्ज़ा जतोई जेको पोलिंग वारे ॾियारे ते हिकु

અઈ સેશન કોર્ટ જે બહારા જે કો આ પોલીસ પારા કડો ચાડે વયો અને દાખલીયે ખાર્જી રસ્તન તે જે કો આ પોલીસ નફરી મૌજૂદ હુઈ આયા કે હી જમાનત જે કડા રદ થિન જી સુરત મે ઉને કે ગિરફતાર કરણ જાબ ઇમકાન હોયા જે જે કરે હિફાઝત જા ઇંતિzaam સખત કયા વયા હુઆ પર ઉને જી જમાનત જે કા હુઆ કન્ફર્મ કઈ વઈ આ હે ત હિન વક્ત સુરતયાલી આ હે ત નુશર ફિરોઝ જે હિન સેશન કોર્ટ જે બહારા જે કો આ ઉને જી જમાનત અગણે વફાકી વзир જી જમાનત મંજૂર કઈ વઈ આ हिकु पासे सिंध असैम्बली में वॾो वज़ीर सैद मुराद अली शाह टियों भेरो पंहिंजे उहिदे जो कसबु खणी रहियो हो त ॿिए पासे अगूणो वफ़ाक़ी वज़ीर ग़ुलाम मुर्तज़ा जतोई नुशिरो फिरोज़ जी अदालत जी कटेड़े में पकी ज़मानत लाइ बीठलु हो जंहिं जी अदालत पारां पकी ज़मानत मंज़ूरु कई वई ऐं वधीक ॿुधणी ॿ मार्च ताईं मुलतवी कई वई